はい。じゃあ、まとめの、文法ですね。じゃあ、ページ、教えてください。何ページでしょ70ページね。う？7ページ。はい。はい。第4週の5日目ですね。はい。はい。はい。じゃあですね、アムンさん、ビシャールさんの順番でお願いします。सेग्यूरू और एनआई हैज नो चॉइस बट टू डू के अलावा कोई चॉइस नहीं है, करना पड़ेगा. करना पड़ेगाね。国家試験に合格しなければ看護師になれないことになっているので勉強せぎるを得ない。国家試験、国家試験はね、ナショナルエグザム。नेशनल एग्जाम. ネーションね。कहाँ पे पढ़ रहे हो विशाल सर? 70ページ 70ページ。文法。はい。はい、先生。はい。でね。नेशनल एग्जाम पास करना मस्ट है, फिर एडवोकेट बन जाऊंगा. 看護師はね、ナースね。ナース。 कांगोशी व नर्स. はい。 看護師はナース。ナースです。 एडवोकेट アドボケートはね、弁護士。そうそうそう。弁護士。बन जाएंगे इसलिए बेंक्यो शेगिरु एनआई, पढ़ने के अलावा और कोई चॉइस नहीं है, पढ़ना पड़ेगा. はい。国家試験。インドはナースがね、国家試験あるかどうかわからないんですけど、MBBS はありますよね。メディカルのエグザムありますよね。日本はナースもメディカルのコースのナショナルエグザムがあります。国家試験ね。はい。だから、なるほど。पास नहीं होएंगे तो नास नहीं बन सकते हैं。で、ことになっているは、ऐसा नियम होता है。ことになっている。ऐसा नियम होता है। ऐसा डिसाइडेड है。はい。で、ので、一人で勉強せざるを得ない。パルナヒパレガって感じですね。हाँ, पढ़ना ही पड़ेगा。はい。JLPT も国家試験がありますか、先生。そうないけどね、もっと広いよね、JLPT は。世界中でやってるから。ワールドはい。じゃあ、すべきではないですね。ナヒカルナチャイエ。すべきではない。ナヒカルナチャイエね。नहीं करना चाहिए。お願いします。はい、先生。すべきではない。नहीं करना चाहिए ना। सुनना को तो ओ सुबह की देवानाई, आपको वो नहीं करना चाहिए। そう。そんなこと。वैसा बातね。वैसा काम नहीं करना चाहिए。हाँ, वैसा काम नहीं करना चाहिए। はい。はい。もっと勉強するべきだった。और पढ़ाई करनी चाहिए थी。そう。はい。अन्ना को तो यू बेकी देवाना कत्ता, मैंने वैसा कुछ नहीं बोला था। はい。本当にこれはね、वैसी बात नहीं बोलनी चाहिए थी। नहीं बोलना चाहिए थाね。अच्छा, मैं वैसी बात नहीं बोलनी चाहिए थी। そう。はい。OK です。はい。じゃあ次。続けざるを得ないね。このざるを得ないは、カルナパレが。ざるを得ない。करना पड़ेगा。कंटिन्यू करना पड़ेगा。そう。続けなければならない。ね。続けなければならないと同じ意味です。はい、続けざるを得ないね。はい。なければならない。मतलब must。そう。コンティニューカルナパレがね。はい。じゃあ、嫌な仕事でも。はい。嫌な仕事でも、生活のためには続け
जारू ओ एनाई नापसंद काम है फिर भी लाइफ के लिए कंटिन्यू करना पड़ेगा. そうそうそう。いいです。この戦争は間違いだったと言わざるを得ない. はい。 यह वार एक मिस्टेक था ऐसा कहना पड़ेगा. そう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 。ね。OK です。はい。じゃあ、行われることになってい ことに る。 なっている. これは、さ、プランヘとか、さ、ディサイドホギアってことですね。ऐसा डिसाइड हो गया. ऐसा डिसाइडेड है, ऐसा नियम है. そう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 。これね、ちょっと何パターンかあるんでね。はい。じゃあ、明日、ここで卒業式が行われることになっている. कल यहाँ ग्रेजुएशन सेरेमनी है, ऐसा डिसाइडेड है. そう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 。ね、行われる、ホールドキアジャイが、होल्ड किया जाएगा, ऐसा डिसाइडेड है. プランヘですね。ここでは予定のプランですね。ことになっている。アイサプランヘ、ね。はい。じゃあ、60点以上が。はい、先生。60点以上が合格ということになっている。पासिंग ग्रेड जो है 60 पॉइंट का है और उससे ज्यादा ऐसा डिसाइडेड है. そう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 。これはね、もうディサイディドなんですけど、ニヤムって感じね。रूल है. はい。プランとね、ニヤムとね、はい。あります。で、JLPT は90点とか95点とか、ちょっと高いですね、合格点がね。はい。じゃあ次、言い間違いに過ぎないですね。はい。言い間違い、ボルネメミステイクね。言い間違い、ボルネメミステイク。で、に過ぎないは、उससे ज़्यादा नहीं है。ということは、सिर्फ वही हैってことね。सिर्फ बोलने में मिस्टेक हैってことです。नी जुगी नाई वा नाम देस्का सेंसे? उससे ज़्यादा नहीं है। उससे ज़्यादा नहीं है. はい。कि बस ये मिस्टेक है, उससे ज़्यादा नहीं है. そうそうそう。सिर्फ वही हैって意味ですね。मतलब अच्छा ऐसा हुआ ना कि मतलब कहीं पे कुछ बोल रहा है तो सिर्फ बोलने में मिस्टेक है, लिखा हुआ सही है ऐसा. そう、そんな感じ。はい、じゃあ単なる。私のविशालさん。何と書いてありますか？これね、単なる。単なる。単なる言い間違いに過ぎない。はい。単なるはね、単なるसिंपल सिंपल बोलने में मिस्टेक है, उससे ज्यादा नहीं है. そう。はい。はい、先生。簡単な日常英会話ができるに過ぎない。मतलब मतलब मैं सिर्फ सिंपल कॉन्वर्सेशन इंग्लिश में कर सकता हूँ, उससे ज्यादा नहीं. そう。OK です。ね、簡単な、この単なるの単と同じね。シンプルでね、簡単な、イーグね。はい。で、日常英会話、デイリーイングリッシュカンバセーションね。はい。はい、OK です。はい、じゃあ、右側の例ちょっと見てくださいね。単に何々に過ぎない。これさっき出てきた単なると同じね。単に何々に過ぎない。単にसिर्फ सिंपली जो पिछले गोई में किया था。उससे ज़्यादा नहीं है。ね、バス、おにへってことね。あくまでもくちに過ぎない。これは、あくまでもは、もう、これも、セルフって意味ですね。あくまでも。सिर्फ वही है, सिर्फ उससे ज़्यादा नहीं है。はい。はい。で、ただの N に過ぎない。この N はこれもただのセルフね。セルフ、こっち。उसी से ज़्यादा नहीं है。ね、セルフवही हैってことですね。で、このほんのも、プラサというね、ほんの、プラサ、ちょうださ。
で、उससे ज़्यादा नहीं है。ね。はい。はい。では、練習1お願いします。約束は、守らざるを得ない。そうですね。A ね。守らざるを得ない。प्रॉमिस रखना ही पड़ेगा。そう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 。ね。वादाとनिभाना पड़ेगाね。निभाना ही पड़ेगा。そうそうそう。OK です。はい。じゃあ2番。はい、先生。その計画は不可能だと言わざるを得ない。そうですね。言わざるを得ない。先生、不可能は、bad features。不可能はね、impossible。impossible。impossible ね。वह प्लान इम्पॉसिबल है। ऐसा बोला गया है लेकिन ऐसा ざるを得ないはね、カルナパレガ。だから言わざるを得ない。ボルナパレガ。हाँ तो वह प्लान इम्पॉसिबल है लेकिन बोलना पड़ेगा। そうそうそう。はい。彼の言うことは理想に、過ぎない。そうですね。理想に過ぎない。OK です。उसकी कही गई बात जो है वो सिर्फ एक ड्रीम है, उससे ज्यादा नहीं है。そうそうそう。ね。理想、あるしね。あるし。そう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 。はい。はい。じゃあ4番。はい、先生。試験用紙は持ち帰ってはいけない。べきだとことになっている。そうですね。ことになっている。OK です。एग्जाम का जो शीट है ना वो लेकर के नहीं जाना है, ऐसा डिसाइडेड है। ऐसा नियम है। ऐसा नियम है, ऐसा रूल है। JLPT の試験用紙も持って帰れないですよね。そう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 。はい。5番。子供の安全を考えれば、夜遅くまで外で遊ばせる。べきではない。そうですね。べきではない。OK です。बच्चों की सेफ्टी को सोचते हुए देर रात तक बाहर खेलना नहीं चाहिए。そうそうそう。ね、遊ばせる。ケルワナーね。ケルワナーとかケル。खिलवाना नहीं चाहिए। खेलने देना नहीं चाहिए。そうそうそう。はい。そうね、安全ですけどね。だけど、やっぱり夜になるとみんなね、あんまり外出ないですよね。塾に行ってる人たちはね、遅くまで外にいますけどね。はい。じゃあ6番お願いします。はい、先生。明日の会議は第一会議室で行われることになっています。そうですね。第一会議室で行われることになっています。OK です。第一会議室はपहला मीटिंग रूम。そうそうそう。はい。पहलाね。はい。कल का जो मीटिंग है ना वो पहला मीटिंग रूम में हेल्ड किया जाएगा या होगा। ऐसा डिसाइडेड है。そうです。まあ、この、会議なので、多分、プランね。プランヘッド。プラン。はい。はい、じゃあ7番。法律は、
正しくあるべきだと思います。はい、そうですね。法律は正しくあるべきだと思います。OK です。नियम को सही रखना पड़ेगा ऐसा मैं सोचता हूँ。そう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 ね。法律、ニヨム、カヌーンですね。はい。はい、カヌーンが正しくないとね、もうどうしようもないよね。はい。いいです。はい、じゃあ次のページ、第4週6日目ね。はい、先生。はい。使用にあたって、このあたっては、समयね。使用、उपयोग का समय、यूज करने का समय。उपयोग करने का समय। そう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 。उपयोग करने का समय।はい。はい。はい、じゃあ長年にわたってお願いします。はい、先生。渡っては、に渡っては何ですか？にわたってはね、こうパールカルケ。बढ़ जाना, 長 to 年にわたっ cross。てナンバーサール、こうパールカルケ。オーバーね、オーバー。はい、先生。長年にわたって研究開発に求めてきました。लंबा समय को क्रॉस करके 来ました。はい先生研究はリサーチ開発リサーチ開発はデベロップメントね。何先生？デベロップメント。デベロップメント。はい先生。研究リサーチकरके डेवलपमेंट求めてきましたは何ですか、先生？求めてきました。これね、努力の動と同じ感じです。努力、エフォートね。めへんなってことね。はい。लंबा समय को पार करके ऐसा डेवलपमेंट किए एफर्ट लगा के そうそうそう。右も読みますか、先生？あ、そうですね。じゃあ交代しましょうか。長いんで。じゃあリシャールさん、お願いします。はい。ご使用にあたっては、使用上の注意をよくお読みください。इस्तेमाल करने का समय जो है वो इस्तेमाल करने के बाद चुईनी ध्यानपूर्वक पढ़ें。そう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 。この使用上の注意は、なんていうかな。instructions、インストラクション。 users instructions。そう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 。よくダワイとかに書いてますよね。ダワイとかにね、はい、ポーション書いて。direction for use。そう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 。はい、じゃあ利用にあたり、ね、さっきも言いましたけど、この利用、使用、同じね、ウピオグってもあるね。はい。はい。そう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 。利用にあたり、ね、ウピオグカルネカサマイ、ウピオグカルテサマイですね。はい、じゃあアマンさん、図書館の、お願いします。図書館の寮にあたり、図書カードが必要です。मतलब लाइब्रेरी यूज करने के लिए लाइब्रेरी कार्ड जरूरी है। そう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 。OK です。はい。アルバイトをするにあたっては、学業や体に無理のないようにすること。कि पार्ट टाइम जॉब करते समय स्टडीज या बॉडी के लिए इम्पॉसिबल बात है। ないように。नहीं होने के लिएね。नहीं होने के लिए。そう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 。まあこれアドバイスね。すること、ことで終わってるのはアドバイスですよね。はい、さあ、かろうということですね。はい。
アルバイトね、インド人で日本に留学ね、留学。はい。日本の学校に留学しながらアルバイトする人たちアルバイトし、けど、はいみんなね、うんアルバイトで忙しくて、疲れて、うん勉強できなくなっちゃう人が多いんですよ。だからね、確かにね、アルバイトも大切ですけど、まずは学業ね、勉強、うんうん勉強ね、まずはね、学生はね、勉強中心にね、はい、うん体に無理しないように頑張りましょうね。はい、じゃあ、はい質問に沿ってですね、次のドキュメント、はい、で、によっては、これもアラウンドでいいんですけど、これ、अनुसारかなドキュメントके अनुसार अनुसार はい。によるの意味ですか？そうですね。によるとちょっと違うんですけど、まあ、によって。まあ、उसके साथ साथみたいな感じドキュメントके साथ साथはい、じゃあ、アマンさん、お願いします。資料に沿って、ご説明いたします。डॉक्यूमेंट्स के साथ साथ मैं एक्सप्लेन करूंगा। そうそうそう。OK です。はい。お客様一人一人のご希望に沿った旅行プランをお作りします。はい。कस्टमर ईच कस्टमर प्रत्येक कस्टमर के प्लान्स के अनुसार ご希望、ट्रिप प्लान 朝。 हाँ आशा के अनुसार ट्रिप जो है वो प्लान किया जाएगा そうそう、プランको बनाया जाएगाですね。 बनाएंगे はい OK です。はい、じゃあ、開店に先開立ち。店に先立ちさっきはね、उससे पहलेってことね。だから、से पहले दुकान खोलने से पहलेってことね。先立ち、पहले。先立ちはपहले。पहलेね。Maybe。はい、じゃあお願いします。はい、先生。開店に先立ち、関係者だけのパーティーが行われた。दुकान खोलने से पहले Kankeshawa, the person who involved in the party. そう。だから、related people ね。related はい relation related Kankesha だけのパーティーが行われた。मतलब दुकान खुलने से पहले हाँ दुकान खुलने से पहले वो लोग इन्वॉल्व हो गए先生हिंदी語わからない。でも英語混ぜてもいいよ。दुकान खोलने से पहले before opening a shop in a party those who involved in the party like this. そう。はい。दुकान खोलने से पहले रिलेटेड जो लोग थे वो पार्टी कर चुके हैं そう、パーティーね、ホールドキアガヤですね。はい。関係者というと、そのお店の、まあ、スタッフ、ね、マリークと、はい、そのパリワールとかね、そういう、はい。はい。はい、じゃあ、新製品の開発に先立ってアンケート調査を
को नाता はい。 कि न्यू प्रोडक्ट्स के मैन्युफैक्चर होने से पहले うん、そうね、開発、デベロップね、デベロップメント。 डेवलप होने से पहले そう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 。 क्वेश्चनर का इन्वेस्टिगेशन हेल्ड किया, सर्वे किया. そうです、そうです。アンケート調査ね。クエスチョンリサーチですね。OK です。はい。じゃあ、広い範囲にわたってですね。広いは、チョラーですね。広い。はいで範囲、レンジね。範囲、レンジ。だから、 रेंज. बहुत बड़ा रेंज को पार करって感じね。over the wide range ね。はい。はい。はい、じゃあお願いします。 हिरोई मान ई नहीं बताते, मतलब चौड़ा रेंज को पार करके ना そう सही. そうそうそう。 कोनो दाइहु नो एक्यो दे うん。 कांतो चिहो वा हिरोई हान ई नी बताते ओ आमे तो नारू देशो. はい。 इस टाइफून एक्यो आनंद इसका सेंस है. 影響はね、インフルエンスね。プラ इन्फ्लुएंस. バーとかアーサールですね。 इन्फ्लुएंस. इस टाइफून के प्रभाव से कांतो रीजन में ऐसा एक्सपेक्ट किया गया है कि ज्यादा बारिश होगा. うん。そうそうそう。広い範囲にわたってね。बहुत बड़ा रेंज को पार कर बहुत तेज बारिश うん。 होगी. そうそうそう。はい。関東地方は、東京を एरिया. 中心にして、東京系アスパスカ、こっちこっち、プレフェクチャーカミラってね。東京トラッカー、バランサエリアね。はい。 मतलब इस कांतो रीजन को पार करके बहुत हैवी बारिश होगा. そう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 。OK です。はい。 我が社は20年間にわたりこの薬の研究開発に努めてきた. はい。 कि मेरी जो कंपनी है वो 20 साल को पार करके そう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 。 इस दवाई के रिसर्च डेवलपमेंट को डेवलप किया. そうそう。勤めてきた。मेहनत करके आए हैं。 मेहनत करके आए. そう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 。はい。OK です。はい、じゃあ練習1お願いします。 はい先生. मत्सुरी व मिक्का कान नी वत्ताते सुजुइता. そうですね。渡って OK です。 फेस्टिवल जो है 3 दिन पार करके कंटिन्यू हुआ. そうそうそう。OK です。はい。じゃあ2番。 会社の方針に計画を立てます。方針は方針にポリシーね。ポリシー。うん。計画を立てはうん。これはね、プランコバナテへん。計画を立てる。make a plan ね。ऑफिस के पॉलिसी के अनुसार सोते そうそうそう。 प्लान बनाते हैं. OK です。はい。じゃあ3番。 映画の公開に先立ち試写会が行われた。
そうそうそう、先立ち。OK です。मूवी को रिलीज करने से पहले そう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 。 मतलब प्रीव्यू के लिए डाला गया। そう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 、OK です。はい。はい、じゃあ4番。書類を書くに次の手に注意してください。うん。書類を書くに。にあたり。にあたり。うん、そうですね。次の手。やっぱりはい。 OK です。書類、डॉक्यूमेंट्स को लिखते समय では、はい。はい、डॉक्यूमेंट्स को लिखते समय うん。 अगले मार्क को ध्यान रखें। そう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 。OK です。ね、次の点、アグラポイントね。アグラポイント。はい、ね。पॉइंट्स से सावधान रहें। そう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 。はい、じゃあ5番。はい、先生。7番、5番先生。5番 5番ね。5番ね。はい。はい。その国との400年に渡るうん。交流について調べる。うん。そうですね。渡る。OK です。उस कंट्री को 4 साल पार करके サールソーサールね。400。 400 साल, हाय 400 साल पार करके कोरियो व そうで करेंट すね。コミュニケーション。 कम्युनिकेशन कम्युनिकेशन うん。 कम्युनिकेशन मतलब से रिलेटेड उसको सिराबेरू मतलब रिसर्च कर रहे या सर्च कर रहे। そうそう。うん。OK です。はい。はい、じゃあ6番お願いします。 रोम्बुन ओ रूरुगा अरु रोम्बुन को निकटते रोम्बुन ओ काकू नी अताते मामोरू बेकी रूरुगा अरु そうそうそう。OK です。 थीसिस लिखते समय फॉलो करने चाहिए वाले रूल भी हैं। そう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 。うん。OK です。はい、じゃあ7番。はい先生逆の商品の開発がミスった。नोजो मारेरू नोइमी प्रोड्यूस करना は、आशा किया जा रहा है। आशा किया जा रहा है। आशा किया जा रहा है। うん。先生、逆の希望に沿った商品の開発が望まれる。そうそう。うん、OK です。कस्टमर के होप के अनुसार शोहीन प्रोडक्ट के डिजायर के लिए आशा किया जा रहा है। そうそうそう。 डेवलपमेंट うん。ね、商品の開発、ね、プロダクトかデベロップメントね。これは商品を作るってことね。開発、デベロップメント。प्रोडक्ट के डेवलपमेंट के लिए डिजायर किया जा रहा है सब। そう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 。そういうことです。OK です。はい。
あ、これ7日目、宿題にしますか？はい。はい。じゃあ7日目宿題ね、今度やりますね。はい。はい。はい。では次、第5週いきましょうか。いいですか？じゃあ78ページ。はい。 78ページね。はい。では覚えてみようではないかね。これはバーティカルと、できるとのいいのかね。ではないか、はい。で、1日目、信じがたい。で、がたいは信じがたい。信じがたい。ビシュワスカルナムスキルヘ。はい。にくい。にくいの意味。にくいも似てますね。信じにくい。信じがたいね。うん。うん。そうそうそう。信じづらいもありますね。ずらいよ。そうそうそう。こんな感じ。これもね、がたい。ムスキルね。はい。はい。じゃあ、どっちからですかね。はい。じゃあ、ビシャールさんかな？はい。そんなひどいことできっこないよ。うん。कि वैसीひどいことひどい。カラーブね。खराब बात うん。できっこないよ。うん。できっこないよ。これはね、できるはずがないよって意味です。नहीं करना चाहिए。नहीं कर सकता है। नहीं कर सकता है。नहीं नहीं कर सकता है。うん。できっこないよ。できるはずがないよ。ね。はい。はい。はい、いいよ。いや、彼ら、やりかねない。うん。やりかねないは何ですか、先生？やりかねないはね、このかねないはね、ほさくたへ。ということで、やりかねないはカルサクタへ。हो सकता है। मतलब यह इरिटेटिंग काम या फिर मतलब उसके द्वारा उसकी वो बात कर है तो सकता कर है। सकता है। そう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 。カルサ अगर クタ。 जियान की बात है तो वो कर सकता है। うん。オートカルサクタへ。これドラえもんのジャイアン、ジアンみたいな感じ。はい。そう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 。はい。じゃあ、覚えられっこないですね。この、覚えられ来ない、何々来ないっていうのは、インフォーマルね。インフォーマル。うん。これなんですかね。友達同士とか、小さい子供に話するときに使います。これ、はいインフォーマルね。で覚えられっこない。これは覚えられるはずがないと同じね。うん。याद करना नहीं हो सकता है। याद नहीं कर सकते हैंってね。याद नहीं कर सकते। そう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 。できないの意味。そうそう、できないの意味ですね。はい。नहीं कर सकते हैं。はい、じゃあ1日で。はい。1日でこの本の文を全部なんて覚えられっこない。एक दिन में इस बुक के ग्रामर को पूरा याद नहीं कर सकते हैं। そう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 。OK です。はい、じゃあ今の実力では。はい、先生。今の実力では、試験に受かりこない。うん。अभी के एबिलिटी
जित्सुर्य को वह एबिलिटी ने そうね、アスリータか、リアルパワー。 अभी के एबिलिटी के हिसाब से यह टेस्ट पास करना मुश्किल है। そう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 。OK です。 अच्छा पास नहीं कर सकते हैंはい。はい。ちょっとね、エンファサイズね。ちょっと普通に、はい受からないよりも、ちょっと強い感じ。もう絶対無理、ね。はい。じゃあ、言いかねない。はい。これカルサクタヘね。サクタヘ。だから、言いかねない。ボルサクタヘですね。बोल सकता है। ボルサクタヘ。できます。はい。はい。これもインフォーマルですね。そうね、これはね、これはね、インフォーマル、フォーマルじゃないですね。これ普通にどっちでも、あります。はい。はい。で、ポライトリーに言うときは、言いかねませんね。ないがませんに変わります。ポライトリーにするときはね。言いかねません。そうそうそう。はい。はい。はい。じゃあ、こんなひどいことも。विशाल सा।はい。はい。そんなひどいこともあの人なら言いかねないकि वैसी बुरी बात भी उस आदमी की है तो बोल सकता है। そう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 。OK です。はい。この問題を解決せずに放っておいたら国際問題になりかねない。解決は何ですか、先生？解決はね、ソルブね。ソルブかな。ソルブ。यह प्रॉब्लम सॉल्व नहीं हुआ है और यह एक मतलब ये इंटरनेशनल लेवल पे प्रॉब्लम बन गया। そうそう、बन सकता है। बन सकता है, सुमियासेन बन सकता है। 放っておいたらの意味は？これリーブね。छोड़ देना。はい。ね、今コロナの問題もね、コロナウイルスの問題も国際問題になってますよね。もう世界中で。कि अगर उस प्रॉब्लम को रिजॉल्व किए बिना छोड़ दिया गया तो वो इंटरनेशनल प्रॉब्लम बन सकता है।そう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 。OK です。はい。で、これ悪い結果について使いますね。悪い結果。なんかね、カラーブリザルトケリエ。リザルト。はい。はい。はい、じゃあ次。分かりかねる。今度はね、かねる。さっきの反対ね。分かりかねるは、समझना इम्पॉसिबल है नहीं समझ सकते हैंってことね。この兼ねるは impossible नहीं कर सकते हैंってことね。無理の意味。そうそうそう。ポラントリーは兼ねますね。ルーがます。兼ねます。はい。はい。じゃあ申し訳ありませんか。申し訳ありませんが、私には分かりかねます。कि माफी चाहता हूँ लेकिन मैं नहीं समझना मुश्किल इम्पॉसिबल है। 分かりかねます。नहीं समझ सकते हैंって感じですね。はい。じゃあそのようなご依頼は、お引き受けしかねます。はい。おかしかねます。はい。依頼は、cannot な。リクエスト。リクエスト。मैं वह रिक्वेस्ट
हिकी उके शिना, हाँ मैं वह रिक्वेस्ट एक्सेप्ट नहीं कर सकता हूँ. そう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 。ね、お引き受けしかねます。accept नहीं कर सकते हैं。はい。そのようなしたらか、リクエスト。お引き受け来ないうん、お引き受け。もういいですか？引き受けるは accept ね。は accept い。で、しかねます。नहीं कर सकते हैं。 金ますと恋来ないの意味は同じですか？来ないनहीं कर सकते हैं तो金ます。そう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 。うん。そうです。でも、何々っこないの方は、もう、子供のカンバセーション、インフォーマル、すごくインフォーマルです。で、カンバスは、大人が使います。大人が使うし、で、ビジネスシーンで、ビジネスの、時によく使います。これすごくポライトでフォーマルね。なるほど。はい。はい、じゃあ、信じがたいですね。さっき出ましたけど、विश्वास करना मुश्किल है। विश्वास नहीं कर सकते हैं। विश्वास करना मुश्किल है। はい。はい、お願いします。これは信じがたい話だ。事実である。これはये विश्वास करने में मुश्किल बात है। जिजुत्सुである。जिजुत्सुは事実、ファクトね。ファクトहै。そうそうそう。はい。はい。はい、じゃあ人が人の命を奪うなんて許しがたい。मतलब यह एक्सेप्ट करना मुश्किल है कि आदमी ही आदमी का हितो नो इनोची लाइफ बर्बाद करते हैं। そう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 。はい。人が人の命を奪う。奪うはね、みんな、チンレナ。そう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 。で、मतलब यह विश्वास करना मुश्किल है कि आदमी ही आदमी का लाइफ छीन लेता है। そうそうそう。許しがたいね。माफ नहीं कर सकते हैं。はい、先生。はい。はい、じゃあ、右の方ちょっと例見てくださいね。言いがたい。これはボルナムスキルहै。बोलने मुश्किल है。はい。しがたい。これサマジナムスキルहै。で、捨てがたい。捨てるはフェクナね。だからフェクナムスキルहै。で、忘れがたい。これはforgetね。बोलना मुश्किल है。そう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 。はい。はい、じゃあ練習1番。お願いします。彼女を忘れがたいだ。彼女を忘れがたいね。はい。はい、じゃあ休まずにお願いします。すみません、先生。私のビサルさん終わりましたか？さんかな？あ、そうですね。はい。じゃあ練習。休まずに長時間運転したら事故を起こし、かねるpossible है। काने नाई そうですね。रेस्ट किए बिना लंबे समय तक ड्राइव करेंगे तो एक्सीडेंट्स को मीट कर सकते हैं।そうそうそう。You can meet the accident. 事故を起こすアクシデント
まあ、हो सकता है। सकता है。そうそう。और कोशिमास मतलब हैपन होना हो सकता है। そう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 。はい、OK です。はい、じゃあ2番。その欲求は受け入れ、少ないね。はい。がたいものであった。そうですね。受け入れがたい。OK です。यह रिक्वेस्ट एक्सेप्ट नहीं कर सकते हैं या रिसीव नहीं कर सकते हैं। ね、リサーチスターですね。はい。これ要求、リクエストね。要求リクエスト。そうそう。これちょっと難しい言葉ですよね。だからこれ、のかなっていう感じで、がたいね。はい。はい。で、あと、受け入れられっこ。来ないがつくときは受け入れられっこないね。られがつくので、これは、がたいがつきますね。OK です。はい。じゃあ、3番、お願いします。放っておいたら、彼は自殺し、自殺しの意味は自殺はね、スイサイドね。コミットスイサイド。スイサイド。はい。そうそうそう。アートムハッティア。アートムハッティア、はい。はい。金なかった。はい、そうですね。自殺しかねなかった。OK です。छोड़ दिया गया तो वो सुसाइड कर सकता है। कर सकता थाね。कर सकता था。はい。なかった。はい。OK です。3歳の子供にそんな難しいことを言ってもわかり、金ないと来ないはちょっと同じ。まあ、ヒント。3歳の子供。わかりっこないよ。そうそう、わかりっこないね。はい。3 साल का बच्चा भी वह कठिन शब्दでも、याद नहीं बोल नहीं सकता है। わかりっこない。समझ नहीं सकता। そう。3 साल का बच्चा से तो ना मुश्किल बात बोलेंगे भी समझ में नहीं आएगा。समझ नहीं ということね。はい。これもね、兼ねないは、カルサクターヘでしょ。わかりかねないだったら、サマーチサクターヘですよね。ちょっとね、意味的には違うのね。はい。はい。はい、じゃあ5番お願いします。ご予約金の返金はでき返金はアドバンスペメント。返金はね、リターンね。リターン。金ます。そうですね。できかねます。OK です。बुकिंग के जो पैसे हैं वो रिटर्न नहीं कर सकते हैं या करना इम्पॉसिबल है। そう。できかねますね。नहीं कर सकते हैं。OK です。はい。はい、じゃあ、お願いします。はい、先生。社内での携帯電話の使用は
Zokyaku doshi wa Zokyaku wa passenger. Doshi wa between passenger. 動詞は、どのタラフね。 दोनों तरफ. どのタラフ。Shanai. Shio wa Zokyaku doshi no Toraburo no Genin to mo narikane nai. そう。OK です。乗客同士のトラブルの原因ともなりかねない。OK です。車内はcar、inside car ね。車内って言うと、これ車の中って意味なんですけど、車内はね、日本はね、電車がすごく多いので、電車の中という意味で使います。車内、ट्रेन के अंदरね。ट्रेन के अंदर में मोबाइल का यूज करना दोनों पैसेंजर के लिए ट्रबल दोनों साइड के पैसेंजर के लिए ट्रबल. हाँ, ट्रबल वाला केस नहीं है. का कॉज बन सकता है. हाँ, काउज बन सकता है. गेनिन व काउज ने तो है. दोनों तरफ के पैसेंजर के लिए काउज बन सकता है. ट्रबल का कारण बन सकता है. मुझे そうですね。日本はね、電車の中静かよ。すごい静か。ね、イヤホンで、携帯電話でね、音楽聴いたりね、イヤホンで聴いてるんですけど、イヤホンもね、うちの長男がね、日本でイヤホンで音楽聴いてたら、そのイヤホンからなんかノイズがね、出てるんですよ。それで隣にいた人に、ちょっと、ね、ボリューム下げてって言われました。イヤホン使ってても。それぐらい日本の電車の中は静かだ。日本全部、国中静かだけどね。はい。はい、じゃあ7番お願いします。はい。いつも、信じられっこない。いつも、いつも嘘ばかり言っている君の話なんか信じられっこない。そう。OK です。いつも嘘ばかり言っている君の話なんか信じられっこない。OK です。हमेशा झूठ ही बोलने वाला वो तुमね。君の話、हाँ, तुम्हारी बात का भरोसा नहीं कर सकते हैं, बिलीव नहीं कर सकते हैं. ということです。हमेशा झूठ बोलते हो, तुम्हारी बात का भरोसा नहीं कर सकते. はい。はい、じゃあ次のページ、80ページお願いします。第5週、1日目ですね。あの人のことだから。もうこれそのままね。वो आदमी की बात है इसलिए。のことだからकी बात है इसलिए。वो आदमी का बात की है। बात है।はい、じゃあアマンさんかな。はい、田中さんが来ないことには初められないね。田中さんनहीं आए हैं इसलिए स्टार्ट नहीं करेंगे ना。そう。OK です。あの人のことだから時間ぴったりには来ないよ。उस आदमी की बात है इसलिए परफेक्ट टाइम पर नहीं आएगा। そう。
っかり。मतलब वो जान रहा है पहले से कि अगर वो आदमी हाँ। का बात है ना तो वो नहीं आएगा पहले से そうそう、もうね、フィックスね。もういつも遅刻してるってことね。はい。はい。はい、じゃあ、富士山が見えることから。これはね、富士山、マウント富士ですよね。हम्म, マウント富士、देख सकते हैं, इसीलिए, これも、इसीलिए, इसी कारण, इसी कारण तो इसीलिए, देख को तो करा माउंट फूजी इसलिए। देख सकते हैं इसलिए ये, हम्म, はい先生富士山が見えることからこの町は富士見町という名前がついた。यहाँ से माउंट फूजी देख सकते हैं इसलिए इस रोड का फूजी मिचो タウンね、タウン、タウン、タウン、はいはい、タウン、はい。すみません。この町はフジミチョ。इस टाउन को फूजी मिचो नाम से मतलब जाना जाता है या फिर そうそうそうね、名前がついた。そういったかनाम रखा गया। 影や。そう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 。富士見町、富士 फुजी 山が見える मिचो 富士見町。そのままで。 फुजी दिखने वाला टाउन फुजी मिचो। そうそうそうはい。はい。はい、じゃあ、ここはお願いします。ここは桜の名所であることから春には花見客が大勢やってくる。यहाँ桜名所である。名所पॉपुलर प्लेस है इसलिए स्प्रिंग में भी हनामी देखने वाले जो लोग हैं वो बहुत सारे आते हैं। そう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 、そうです。まあ今年はお花見全然みんなできてないんですけどね。もうみんなね。みんな家にいます。はい。でもね、花がね、いっぱい咲いてて綺麗らしいですよ。はい。じゃあ、彼のことだからね。はい。की बात है इसलिए。そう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 。उसका बात है इसीलिए。はい。じゃあ、アマンさんかな？いつもお願いします。いつも遅刻する彼のことだから、もうすぐ、現れるだろう。वह हमेशा लेट होता है, वह जल्द आ जाएगा। そうそうそう。ね、彼のことだからね。उसका बात है वह उसका बात है इसलिए वह हमेशा लेट होता है, वह जल्दी आ जाएगा। まあ、जल्दीっていうのは、まあ、トラデルメって感じね。トラデルメ、アジーがね。はい、もうすぐ取り出る。待ってますね。こんな感じ。はい、じゃあ、親切な。はい、親切な林さんのことだから頼めば手伝ってくれるよ。जो काइंड हनाशी सान है उनकी बात है इसलिए अगर रिक्वेस्ट करेंगे तो हेल्प जरूर करेंगे। そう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 。OK です。はい。はい。じゃあ、休むことなくね。休むことなく。もうそのまま休まないでにね。休むことなく。出勤日な。किए बिनाね。はい。じゃあ、雨はお願いします。はい、先生。雨は休む。雨は休むことなく降り続いた。बारिश जो है बिना रुके कंटिन्यूअस पड़ेगी। そうそうそうね。バリースは別にツッティとかホリデーは関係ないからね。受け日なね。OK です。はい。じゃあ、時は
お願いします。時は止まることなく流れる。समय जो है वो रुके बिना रुके बिना うん。 पास हो जाता है। そうそうそう、流れる。バハジャータハですかね。甘いバハジャータハ。スイミングね。はい。はい。じゃあ次、やってみないことにはわからないですね。これもそのまんま、karke देखेंगे नहीं तो समझ में नहीं आएंगेね。करके नहीं देखेंगे तो समझ में नहीं आएंगे。करके नहीं देखेंगे तो समझ में नहीं आएगा। そうそうそう。はい、じゃあやってみないことにはお願いします。करके नहीं देखेंगे तो समझ नहीं やってみないことにはできるかどうかわからない。अगर मैं नहीं जानूंगा तो तब तक I can do it unless I try. मैं तब तक ट्राई करूंगा जब तक हो नहीं जाए। करके नहीं देखूंगा तो कर सकता हूँ या नहीं समझ में नहीं आएगा। नहीं आएगा。そうですね。もうね、英語みたいで、日本語そのままね、ダイレクトに、訳してくださいね。その方がね、わかりやすいからね。ちょっと英語の方がね、二人はね、英語の方が得意ですけどね。ヒンディー語、できるだけヒンディー語でやってみてください。はい。はい、じゃあ実物を。私にちょっとヒンディー語に難しいね。難しいね。言葉は英語でもいいですよ。単語言葉はね、英語使ってもいい。でも文章のストラクチャーは、ヒンディー語の方が近いからね。はい。だから文章はヒンディー語で、言葉はね、英語使っても大丈夫ですよ。はい。はい、じゃあ実物をお願いします。実物を見ないことには、買う気にはなれない。वास्तव में、はい、実物はね、アスリーチーズね。実物、アスリーチーズ。असली चीज नहीं देखेंगे तो खरीदने का मन नहीं बनेगा。そう。खरीदने का मन नहीं होगा。そう。はい。はい、じゃあ、練習1、お願いします。はい、先生。彼が来ないことには会議を始められない。そうですね。来ないことには OK です。वह नहीं आएगा ऐसा बात始められない。そうでいいですよ。来ないことにはね。नहीं आएगा तोね。नहीं आएगा तो मीटिंग स्टार्ट नहीं होगा。मीटिंग स्टार्ट नहीं होगा。そう。はい。彼女の30分前には来ているはずだよ。のことだから。そうですね。ことだから。はい。गर्लफ्रेंड की बात है इसलिए आधे घंटे पहले ही आ रही थी ऐसा हज़ुदा। 来ているはずはね、あいういホギーね。あいういホギー、はい。そう。で、彼女、このセンテンスではガールフレンドかどうかわかんないから、もうC ね、オーラルキーで。はい。そう。ね。はい、じゃあ3番。いつもガールフレンドじゃなくてね。たまにスペシャルケースでガールフレンドね。ほとんどはもうそのままオーラルキーね。オーでいいですよ。はい。
教室で席が隣だった。ことからことだから、ことからそうですね。友人になった。はい。क्लासरूम में जो सीट है वह बगल में तुम्हारी दत्ता मतलब बगल में हो गया इसलिए फ्रेंड बन गए そう。OK です。はい。はい、じゃあ4番。この作業が終わらない。次の作業ができない。ないことには、そうですね。ことには。はいकि इस काम को खत्म नहीं करेंगे तो अगले काम नहीं कर पाएंगे そう。OK です。はい。だから、ことにはは、なんか、ととか、あと、タブタクでもいいですね。タブタク。 तब तक है はい。はい、じゃあ5番、お願いします。作品が認められるのを知る。ことなく彼は死んだ。そう。ことなく OK です。काम किए認められるは admit やそう、アドミットケアじゃねえかね。ऐसे से work admit 認められるのを知る admit किया जाने वाला बात जाने बिना जाने बिना वो मर गया ना मर गया そう。ね。だから知ることなくですよね。じゃねビナーですね。OK です。はい。じゃあ、そうね、このね、作品が認められるのを知ることなく、彼は死んだ。これあれね、ヴィンセント版ゴッホね。ゴッホ。ゴッホっていう、フランスのアーティストが、ペインターね。よく出てくるんで、ゼネラルノレッジでよく出てくるんで、ゴッホとかね、ちょっと覚えておいてくださいね。はい。はい。じゃあ、6番、お願いします。毛の色が白い犬や猫が多い。毛の色が白い。白という。毛の色が白いことから、白という名前が付けられる犬や猫は多い。そう。OK です。कि बाल का रंग सफेद है इसलिए शीरो कहा जाने वाला नाम इस्तेमाल करने वाले कुत्ते और बिल्ली बहुत हैं। そう。はい、OK です。クレヨンしんちゃん見たことありますか？しんちゃんの犬の。そう、白ね。白、はい。はい。はい、じゃあ7番、お願いします。ऐसे से あなたが何を悩んでいるのか言ってくれないことには助けられない。合ってる。これは簡単と思います。あなたが何かआप कैसे भी प्रॉब्लम में हैं तो
नहीं कहिएगा तो そうそう हेल्प नहीं मिल पाएगा। そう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 、そういうことですよね。はい。何を悩んでいるのかね。किस चीज में चिंता कर रहे हैंね。नहीं नहीं बोलेंगे तो बोलिएगा तो कैसे हेल्प मिलेगा आपको? そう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 。ね。相談しないとね、一人じゃないからね、ダメですよね。はい。OK です。うんそしたらですね、今日は、ちょっとここまでにしときますね。はい、先生。はい。で、次また宿題聞くので、さっきの7日目ね、4週の7日目やっといてくださいね。はい、はい。先生。はい。お願いします。はい、ありがとうございました、先生。はい、お疲れ様でした。皆さん、ありがとうございまし気をつけてね。た。はい、どうですか大丈夫はい。特に、コロナウイルスの、患者、マリーズ、患者とかはいないですか5人と思いますね、先生。はい。ガヤにはまあ、 5人。ガヤで5人ですよね。 5人。はい、はい先。生。はい。そうです。全部ビハーには50ね。50ね、人ぐらいいいえ、58ね。あ、58 58? あね。そっかそっか。はい、先生。うん。なるほど。増えていませんね。増えていませんよ。あんまり増えてないね。はい、うん。先生。そうそうあまりそう。うん。ね、このままね、良くなったらいいんですけどね。うん。インドには、全部、1日に900と思いますね。あ、そう。そんなに増えてます。はい、先生。はい、先生。1日、900に増えていますよね。そっかそっか。ほんとね、ところどころね。はい、毎日患者が増えている。そうですね。ね、残念ですね。みんながね、協力、コーポレーションね。みんなが協力したらね、早く収まるんですけどね。はい、先そう。そっかそっか。まあ、皆さん気をつけてね。生。はい。ありがとうございました。はい。じゃあまた、よろしくおはい、また願ね、いし先生。ます。はい。じゃあお疲れ様でした。お疲れ様でした。ありがとうございました。さよなら。はい。ありがとうございます。